यानि भूतानि समागतानि भूम्मानि वायानि वरान्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अथोऽपि सक्कच्च सुनन्तु भासितं तस्माहि भूतानि सामेथ सब्बे मित्तं करोत मानुष्या पजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता यं किञ्चि वित्तं इदवाहुरं वा सखेषु वायं रत्नं पनीतं ननो समन्मथि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु खयं विरागं अमृतं पनीतं यदज्जगासख्य मुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चि इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यं बुद्धसिद्धो परिवर्णयि शुचिं समाधिमानन्तरिकञ्जमाहो समाधिना तेन समो न विच्यति इदम्पि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये पुग्गला अट्ठशतं पसत्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिन्नानि महफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये सुप्रयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्ता अमतं विगैः लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यतिन्